अरे तू एइनु एटा तो पानी पहिले केटा हो पानी पे ओढ बेरी मुह करती देखुना बण भालू बेरी मुह करती मां पठेई यात्रा देखी ओढ बण जा रे जातिया टोका हैं कोठी आई पेंट खोली तू मुती जाई तू एमिति मुती तू कौन जा तू बाड़ी के नाटक रखलु हला ए रहा नहीं जाता रहा नहीं ना ठिया होई जाता आई ए बाड़ी क्या तत कौन देबी तोर तोर फळ हेई गेलानी हैं बाड़ी का नहीं मत से नाचा बेले टिके झुड़ी पकेला ये बाड़ी का कहू मत दिए तो फळ फिटिलानी पाटी तुम जानि दउचा नहीं आ कौन हटड़ा चढ़ो हटड़ा होती बाड़ी क्या अरे ना ना ये केटे अरे ये गार एते पिला पेंचिका ये श्रावण भाद्र मास जन्ही बंधा फळिला बेरी बाड़ी का सब आड़े को मंडा पड़ जा रे ये तो पेंटी फूल जन्ही औला हां आई ए अरे कौन रे तो तेका सुफुलती ना नहीं बा तू कोउ पटे ताकुती मुट सुपिया अब तोरी आको पटे आको पछ होती रे तू देखी रहा आको पछ होता दुरुसा ने ए बापारे कळा सेई बुढ़ी तो बापारे मईसी हां ए बापा तो रूप कौन देखानी कळा किटी किटी अल्लाह आई अल्लाह नमस्कार नमस्कार तो भगवान मंगल करंतु तो भाजा रांड रांड करंतु अल्लाह भलो तो कल्याण करछु नालो तो भाजा रांड हेले मो हाथ सौतुनी हो कल्याण कली ये बाड़ी खा करछि भलो कल्याण करछि अल्लाह आई मते तो नमस्कार हेली तुम तो भलो कल्याण करछु तू आउ माई पर रांड हो तो माई के मो सौतुनी हो हो आई ये अबलर कोन आसिल दे कहिलो कोन किरे पचारू कुआडे आसु तो ये नाटी हां ए धूमकेतु हां हां ए बहु पिला दिया भलो अछि हां भलो अछि काई बहु पिला देखा जाउनी किरे हां ए नाटी हां बहु पिला को जाउची बदु से बेते किछि दिन हला गां को जाई को पई जे से जाई शुभ बाबा को जाई सुभद्रा योजना हां हां ये रांड मानु तो सया खाउची अलो यता आम बाळ पाचिलानी आमको सरकार एता भत्ता नहीं सत कि नहीं अप्पा ये रांड मानू काढ़ी देला सुभद्रा योजना ये सब रांड माने भ्यान्ति पकई ब्लॉक को जाई घइता को भात दउना हाथ घइता ती पचा चल कुआ जाउ तो नाम ये ब्लॉक सा डाकलेनी देरी हे गेलानी तमे भात खाई दो अल्लाह तम घइता मानू को मरण हो तुमको मरण नहीं ला आई अल्लाह मो कथा तो सरिला हां तो देह भलो अछि त नातिया कोन कहबी कहलु जमा भलो नहीं जमा भलो नहीं नातिया जमा कोन हो जीव तळु टेकुची ऊपर फुलुची रे धन तळु टेकुची ऊपर भिडुची बारिका के धर्म दउन धा देव नाती नाती बा हां हां तळु टेकुची ऊपर फुलुची अल्लाह रोकोटा कोन रोकोटा किछि जानिनु एता जो घन पीड़ा पाक चेंज हेउची लघुचाप सुआस खाली कुंती पकड़ तळार पुणी पुरारे रुंदी जाउची ये भगवान ई कथा एउडा को खाली श्वास रोग खाइला मते अल्लाह आई मोड काम बते भी से काम करिबु वो तो देह भलो होई जे एते औषध खाइली किछि भलो हलानी तू जे औषध पत्र जे कोन जानि अल्लाह ए कथा मु बतौची करे अरे कहूनु कहा अल्लाह सुनु ए मो भला अरे धान बसा हंडा डाणी धान बसिया हुंडा हां नाट्य का 22 नोटिया हुंडा अछि अछिटी सेई गोटा गाणी ताको चुल्ली रे बसैबो खाली हुंडा का चुल्ली बसैबी पानी देई के बसैबो खाली बसैबो हुंडा का पानी देई की चुल्ली बसैबी हां ये पुओ नाती हां मोर काठ नै ग्यास अछि हबो चलिबो चालू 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 सस्ता चालू भो ताबरे कोन करबी सेई हंडाटा पानी गरम हेला परे से भीतर बुड़ी पड़िबो अरे बाड़ी किया ठाकुरानी किया ओ नालो आला मते रोग होइची मु कहि नाटिया को औषध जानती बता से कोती एटा पानी हंडा का गरम करके ता ऊपर बुड़ी की मरिबू अरे तो माई पर आंटो को अरे तो मार आंटो को नहीं जा आई तो सारी आंटो को नहीं जाते नाली चमड़ा बाहर करियो बाड़ी खा दांत देखो अरे बाड़ी खा तो ये चॉकलेट दबार थला आई
ଆଲୋ କଣ ମୁଁ ଶୁଣୁଛି ଗୋଟେ ପାରା ଖାଉଛୁ ଏ ବାଡ଼ିଖିଆ ଇଏ ଗାଁକୁ ସନ୍ଧ୍ୟା ପହର ଆଇଲାଣି ଯେ ସବୁ ରାଣ୍ଡ ମାନେ ବଇଛ ବାଡ଼ିଖିଆ ବଇଛ ଡାକ୍ତର ଦେଖଉଛ କି କଥା ଏଗୁଡାକ ଆଇକି କେହି କୋଉ ରାଣ୍ଡ ପାନ ଖଣ୍ଡେ ନାହିଁ କୋଉ ବାଡ଼ି ପଡ଼ା ଟିକେ ଗୁଡ଼ାକୁ ଟିକେ ଦାନ୍ତ କାଠି ନାହିଁ ସବୁନି ବି ନାହିଁ ଆଇ ଏ ବାଡ଼ିଖିଆ ବିମ୍ବା ବାଡ଼ି ପଡ଼ା କୁହାଯାଇଛି ସେ ବାଡ଼ିଖିଆ ବିମ୍ବା ବାଡ଼ି ପଡ଼ାକୁ ଧରି ଘୋଷାଡ଼ି ଆଣ ବାଡ଼ିଖିଆ ଆଇକି ଖଣ୍ଡେ ପାନ ଭିତରେ ପଶିଯିବେ କାହିଁ ପଶୁଥିବେ ଏତେ ବାଡ଼ିଖିଆ କୋଉଠି ଅଧିକ ହଉଛ ତମକୁ ଗୋଟାରି ଆଣିବି ନାତିଆ କଣ କହୁଥିଲୁ ପାରା ଖାଇ ଏ ବାଡ଼ିଖିଆ ଆଲୋ ମୁଁ କହୁନି ଆଉ କିଏ କହୁଥିଲା ଏ ଗାଁର ଲୋକ କହୁନ୍ତି ବିମ୍ବା ବାଡ଼ିଖିଆ କହୁଥିଲା ସେ ବିମ୍ବା ଏ ନାଲି ଆମ୍ବ କୋଉ ବିମ୍ବ ବାଡ଼ିଖିଆ ସେ ବିମ୍ବା ମାରିକି ଗୋଟାରି ଆଣନ୍ତି କେତେ ନ ହତ ଲାଗୁଛ ଏ ବାଡ଼ିଖିଆ ଓ ତା ବଚ୍ଚା ଏ ପାରା ଖାଇ ଏ କଣ ବଢିଆ ଏ ପାରା ଖାଇ ଖାତାନି ଠାକୁରାଣୀ ଏ ପାରା ଖାଇ ପାରା ଖାଇ ये डाकू चक्कर पारा खाई पारा देखा जाऊला बुढ़ी फुटी दारियाणी मो कथा किसी धरियनी ल मु पारा तमर सासु तुल्य लोक जेते इंगित कले मो कथा धरियनी ना धरियनी बहु पिला माने भल नाती बहु माने ए गां रे सब बाड़ी खाए भल ए लांडा मानो को मुहरे ए गाड़ी पिया मानो को मुहरे तम एता मुहरे नियारे खंडे तेल साबुन ना तो भालो मुंड हलता तो ये माइकनी आउ बुढ़ी हबन तुम दिले कथा ठीक नहीं हूं ये तो माइकना थे आउ बाळ पातियनी मत कहू बुढ़ी तो माइकना तो गजा बेस धर की ये सुजनपुर गारे थई थई हबा कळा बाळा धर की आउ बाड़ी खाए मत कहू तो बुढ़ी ए बाड़ी खाए ए बाड़ी खा कळा मस पात मोहलिया बाड़ी खा तो ये बापा भेटना है तो देखिले अरे मत रखबा बुढ़ी दांत को देबी उपाड़ी दांत को देबी ए नंदरा जाको कही दांत कराई बिठिया रे कहलु मत खाली गोबरामा डाक पकले कौन कहल आई से हम नंद महाराज का कहते तमे पड़ी जा तम नंद पड़ी जा अरे बाड़ीखिया से तो राजा महाराज लोक अच्छा एते सरलणी ता घर भासी जाउ को दिन टिके दबा नहीं खाली बाड़ीखिया बाळ मेंचटा धरि कि पाचला बेळ तू ये नाही उना जाके पेट होई पइलानी बाड़ीखिया ता तो बहु खाऊ बाड़ीखिया ओ खाओसिया बाड़ीखिया तो मारा तो घर मारा खाई अरे लड़किया हां भल तू गुलियाटी हे जमा ए लड़किया केते सातर भांगी दबो लद्ध मुहा बण मुहा मुहा हो ना ना क्या क्या ये बाड़ी खारा भल बाड़ी ना ना नाती नाती गुरा कहबे घर आड़े आस घर आड़े संध्या को आस तो कही तू कही दे साथ जानी रे तू कही दे साथ जानी हां तू कही
ଓ କି ଭକ୍ତି ଝରି ପଡୁଛି। ନା ଭଲ ନାଚ ହେଇଛି ଏ ନାତିଆଟା ଭଲ ନାଚିଆ ଆରେ ନାତିଆ ତୁ ଘର ଆଡେ ଆସିକି ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଦେଖିବି। ଘର ଆଡେ ଆସ, ଘର ଆଡେ ସନ୍ଧ୍ୟାବେଳକୁ ଆସ। ହଉ ହଉ ନାତି ଇଏ ଧନବାଣୀ ନା ଭଲ ନାତିଆ ଗୁଡା କହିଛନ୍ତି ଗାଁରେ ଏ ଧନବାଣୀ ମତେ କେ ସେଇଟା କୁଚାରେ ଏ ବାଡି ଖାଟ ଖାଲି ଦେଉଛି ଏ ଧନବାଣୀ ମତେ କେ ସେଇଟା କୁଚାରେ ମୁଁ ତ ନ ଯାଏ ନଜର ଧନବାଣୀ ମତେ କେ ସେଇଟା କୁଚାରେ ମୁଁ ତ ନ ଯାଏ ନଜର চেঙ্গা বাড়ি খা কম তো সেইটি নাচি থাকলে এইটি কে হ্যাঁ আলা এ খির দে খাইতে খির বাড়ি খাটা বাড়ি খাটা ভালো কথা না নঙ্গা है कि ना পঠাই দেইতি যাত্রা দেখি এ থন্টালা বেটকু বাঁচলে বাড়কু এ দেখি মারু তাই ডর ধনবে আসলা বেড়াকু আনি দিলি গলা ये कुंभार साइरु बाड़ी आरी थली ये कुंभार साइरु बाड़ी आरी थली नाती ये दुई बाई सारा करो धनवारी पाखरे मर कुबेर संपत्ति कोपा मंदी हांडी धान तो सोई छोटा ओलिया ये धान तो सोई छोटा ओलिया नौटा बतर कुटी धनवारी ঘরে মর কুবের সমার কিস কহিবি মুন্ড পথর কুড়ারে ভাত খাউ খাউ এ পথর কুড়ারে ভাত খাউ খাউ এ দিন সরি গলা মর ধনমালি नातिया ए ध ध ध बटिके नाती आई ए नाती हां ए कोठी पेरिसा बसंती जे कहिल मते कौन कहलु ए मते जोरे माइलानी ए पेरिसा हां से पट को जारी से पट ना देरुसर नन्ना अछंती नाती हां मुटे काठे की रखसी नंद मासे कहिल हां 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 आज्ञा गोबरामा आसिले हां हां आसिलेनी आसिले काई देखा नांदी तो एठी आ सेई पटे अछंती अछंती हां गोबरामा आए बड़नना नमस्कार हां हां आले तमे नंद महाशय हां हां मु कहला मु नन्ना आसलेनी बड़नना बावळे बावळे होउछ आले भाई को हेब तो ओढना देई नथली ये तमर जेंती पेट हम नन्ना कर पेट तमर आउ पेट अछि जे तमे खाइबो खाली जहा तमर बाड़ अछि नन्ना कर बाड़ नाही हां हो सुनो मु कहली काले नन्ना आइथबे भाई बहुती हेबी आउ हे ओढना देलासी तमे नंद महाशय आए महाशय हो तमे
କାହିଁକି ଏତେ ସରଲମଣି ଭାସି ଯାଉଛ ଗୋପ କଟକରେ ମତେ ତ ଟିକେ ଭାସିଲଣି ଘିଅ ଟିକେ ହେଲାନି ତମ ଇଏ ନନା ମାଗୁଥିଲେ ଗାଈ ଘିଅ ଟିକେ ବୁଢା ଗଲାଣି 3 ବର୍ଷ ହେଲା ଇଏ ଏତା ଜମାଳୟ କୋଉ ଦିନ ଟିକେ ବୁଢା ପାଟିରେ ବାଜିଲାନି ଆଉ ମୁଁ ଆସିକି ବୁଢୀ ହେଲାଣି ଟିକେ ଘିଅ ବାଜିଲାନି ହଉ ଦବା ସମୟ ସୁବିଧା ଦେଖି ଦବା ଆଉ କଣ ତମ ଆଉ ସମୟ ଅଛି ଛାଡ ସେ କଥା ହଉ ମତେ କଣ ପାଇଁ ଡାକିଲ କହିଲ ରାଣୀ ଯଶୋଦା ଜଞ୍ଜାଳେ ହୋଇର ବ୍ୟସ୍ତତା ରାମକୃଷ୍ଣ ଦୁହିଁଙ୍କୁ ସରଲନି ଖୋଇବାରେ ହୋଇଛି ବିଳମ୍ବ ସେଥିଲାଗି ରାମକୃଷ୍ଣ ହୁଅନ୍ତି ଅଝଟ କାଇଁ ତମେ ଖୁଆଇଦେଲନି ଟିକେ ସେ କଣ ମୋ କଥା ମାନିବେ ଆଲୋ ଯୋଡେ ଯୋଡେ ମା ଯୋଡେ ଯୋଡେ ପିଲାଙ୍କୁ ଖୁଆଇ ପାରୁନା ଇଏ ବୁଢୀଟାକୁ ଡାକିଛ ଆଚ୍ଛା ମୁଁ କଣ କରିବି ସେଇଥିପାଇଁ ଏ ଗୋପବାସୀ ସମସ୍ତେ କହନ୍ତି ଗୋବରା ମା ନଥିଲେ ତ କିଛି ହବନି ହଉ ଟିକେ ଡାକ ଡାକିବି ହଁ ଏଇଠି ଯେ ତମେ ତ ମହାରାଜ ଲୋକ ଯଦି ତମ ପୁଅ ମାନଙ୍କୁ ବୁଝେଇଦେବି ମୋର ଫାଇଦାଟା କଣ ହବ ଆଉ ମୋ ଫାଇଦା କଣ ହବ ଏଇ ତ ଗୋଟା ଖୁସି ଆଚ୍ଛା ଗୋଟେ କାମ କର କଣ ତମେ ଯା ମୁଁ ସେ ବାରିଖାଙ୍କୁ ଡାକୁଛି ଯଦି ବୁଝେଇଦେଲି ତାହେଲେ ତମ ପାଖକୁ ନେଇକି ହଉ ଠିକ ଅଛି ଯା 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 ଏଇଟା ଗୋଟେ ଭଲ ଲୋକଟିଏ ହେଇଥିବ ନା ବାରିଖା ବୁଢା କାଳେ ଯୋଡେ ଯୋଡେ ଜନ୍ମ କରିକି ଯୋଉ ହଇରାଣ ତୁ ତ ଇଏ ଡଙ୍କା ବାଡି ଧରିକି ଚାଲିଲାଣୁ ତୁ ଏ ବୟସରେ ପୁଣି ଯୋଡା ଫଳ ବାହାର ବାଡି ରହ ରହ ଯେତେ ଯାହେଲେ ମୁଁ ନାତିଟା ମୁଝେ ହଇରେ ରାମିଆ ଇଏ କୁସୁମିଆ କିରେ ଇଏ ରାମକୃଷ୍ଣ ବୋପା ଇଏ ଦାନା କୁଜିକେରାଣ୍ଡି ମୋ ବାଇଚୁଙ୍ଗୁରି ମୋ କଜଳ ପକ୍ଷୀ ମୋ କଜଳ ହାତୀ ମୋ କୁଜିକେରାଣ୍ଡି ମୋରି ଧନ ବୋପା କିଲୋ କେତେ କଣ ଆରେ ଏମିତି କଣ ନରହରି ବିଲେଇ ବିଲେଇ ହଉଛ କିରା ଦେଖିଲୁ କି ଛିଡା ହେଇଛି ଚିହ୍ନି ପାରୁନି ଆରେ ଭଲ କି ଟିକେ ଦେଖୁନୁ ଆମେ ଆକୁ କୋଉଠି ଦେଖିଛି ମୋର ତ ମନେ ନାହିଁ ଆରେ ଟିକେ ଭଲ କି ମନେ ପକା ଆମେ କୋଉଠି ଦେଖିଛି ଆଲୋ ମୁଁ ପରା ତମ ବାପାଙ୍କର ଭାଉଜ ହେବି ରହ ରହ ଆମେ ଟିକେ ତମକୁ ଭଲ କି ଦେଖି ସାରୁ ଗୋଡଠୁ ମୁଣ୍ଡ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗୋଡ ଆଡେ ଦେଖୁଥିଲେ କି ଗୋଡ ଦେଖିଲେ चिन्ही पारुनी तू किछि चिन्ही पारि मु ठीक से चिन्हीछि की कहलो आपे जो जमुना गुडू को जाइथिले ए बूढ़ी सिटी झाड़ा बसिथिला एई के देखि मन्नी पड़िला गंधैला रे केरे सुकर्म कथा मनारे कहउछ कि रे हौला ये कांगाल बुढ़ी बा सब खाई दउ एबे चिन्ही पाइलु त छोट पिला गुडू छड़ी खाई दउ भाई कांगाल बुढ़ी हो जे एबे तू जानि पाइलु त आको जी भल की पानी कांद कांद तबे चतुरी मासा कुतिबो बेला बेर कोन होछ अरे कोन एते होउछ जे येई ना भल कहत रे येई ना कांदी पकेले जी मां आम मनु बड़ मामा आइले तुमको आउ जोड़ा खुंजी न खाता आमी को कहलु जी एते बड़ सुजनपुर गां रे मोर जा देड़सुर माने बइतंती हेइटे अप्पा बड़ अप्पा ये बड़ नना हेइटे बइतंती ट्रच धरि खाली एटी पाटी बाकुरे नना कथा कहि अरे बाड़ी खाए मते जेजमा डाकुचा आउ कोन डाकई बुजी मते भाउज डाकुना तमरे बड़ बयस अछि अरे बयस सिना जाउती मन जौबन छुती से कथा कह तमे जानियो आउ छाड़े ये नातिया जीजी मां काहे कांदिच कोउठी की कोन हेइछ मते नहीं कहिलो देखुनो पुराटा की फटई देइछंती ये बोपा ये ए बोउला माने देखो पिला जन्म करथबो ये तो बरफ सुखा फाड़ल मुड़ी सुखा ए बोपा कोन पिठी नाली चमड़ा उठिरती अरे कोन तो होतदे हइरे नक्का उंडा घसी देबी बाड़ी खेल भई बाड़ी खा उत्ती गले जीजी मां तमे को बाड़ो छ जी अब मु कत बाड़ी खा देखुती ताको तो मारो होइची ए जाउ हौला समको मारो होइची आसल कोंदी ता खाइ दब नहीं नहीं खाइबुनी अरे
କାହିଁକି ଯେ ଆମକୁ ଯଦି ଜହ୍ନମାମୁଁ ଗୀତ ଶୁଣେଇବ ତାହେଲେ ଯେମିତି ଖାଇବୁ। ଏ ବାଳିକା ଭଲ ଲୋକ ନୁହଁ। ଏ ବୁଢୀ ଗାଈର ପାଖରେ ତମେ ମଜା ନବ। ଆଉ କଣ ଦାନ୍ତ ଅଛି ବୁଢୀ ଗାଈର? ଦାନ୍ତ ତ ବାହିଟା ଦେଖାଯାଉଛି। ହଉ ଲୋ ଆସଲ କନ୍ଦିଟା ଖାଇଦବ। ନାଇଁ ନାଇଁ ଖାଇବୁନୁ। ତମେ ଜହ୍ନମାମୁଁ ଗୀତ ଶୁଣିଲେ ଖାଇବା। ହଁ ଜେଜେମା। ଶୁଣେଇଦବା। ହଉ ତା ବୁଝେନି ନାତିଗୁରାକ। ଜହ୍ନମାମୁଁ ସରଗ ଶଶୀ हे हरि राम कृष्ण जगन्नाथ जीजीमा तमे कोन कहला केताळू कहतली मुत्ती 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 बगैली जीजीमा तमे तो सब सारी देला से केताळू पेरिसा मारथला काठई काठई रहितली मुत्ती बगैली तमे सुचिनी पुरी लोक को भसई देला नाती देखी देखी
କୁଣ୍ଢେଇଲା ରେ କାଦୁକ ବାଡ଼ି ପାଇଯାବ ଆରେ କଇଁ ଚାହୁଁଛ ବାଡ଼ି ଖାଏ ନାତିଆ ନାତିଆ ପୁଅ ଆଚଲ କଣ ଦିଟା ଖାଇବା ଦେଖି ଖାବ ଆରେ ଖାଇବନି ଆଉ ଟିକେ ଖା ଏ ବାଡ଼ି ଖାଇ ଖାଉନାହାନ୍ତି କଣ ହଉଛନ୍ତି କିଓ ଏ ନାରୀ ବି କଣ ହଉଛନ୍ତି କିଓ ଖାଉନା ଏ ନାରୀ ବି କଣ ହଉଛନ୍ତି କିଓ ବାଡ଼ିକେ ତୁ ତ ବାଡ଼ିକେ ବହୁତ କାଁ କାଁ କରି ଆସୁ ମୁଁ କଣ ମିଠା ଖାଉଛି ମୋର ବା ଡାଇବେଟିସ୍ ରୋଗ ଧରିଛି ନାତିଆ ଖାଇବେଟି ଚାଲୁ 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 ଶସ୍ତା ଚାଲୁ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ଏ ନାରୀ ବି କଣ ହଉଛନ୍ତି କିଓ ଆରେ ଖାଉନା ନାରୀ ବି କଣ ହଉଛନ୍ତି କିଓ ଖାଉନା ରାମକୃଷ୍ଣ ଦୁଇ ଭାଇ ଯହୁ ଭଜନ କଲେ ତୁ ମୋ ପିଲାମାନଙ୍କୁ କେମିତି ମାରିଛୁ ତୁ ତ ସତୀତିଆ ଥାବୁ କହୁଛି ପିଲାମାନେ ଦୁଷ୍ଟାମି କଲେ ହଇଲ ତୁ ଏଇ ଯୋଡ଼ା ଫଳ ଜନ୍ମ କରି ଚଳେଇ ପାରୁନୁ ଇଏ ବହୁତ ପିଲା ବାପା ମାନେ ବହିଛନ୍ତି ତୁ କଣ ଜାଣିବୁ ଯେତେବେଳେ ଯୋଉ ପିଲାମାନେ ଝିଅ ମାନେ ଜନ୍ମ କରୁଛନ୍ତି ଗୋଟା ଏତା ଆମ୍ବୁଲ ଗାଡି ଆଉଛି ଏଇଥିରେ ବସିଲେ ବ୍ରହ୍ମଗିରି ମେଡିକାଲ ଗଲେ ପେଟ ଖାଲି କରିଦେଇକି ଆଇଲେ ସେତେବେଳେ ଅପା ମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଇଏ ହେଇଛି ଅପା ସେତେବେଳେ କଣ ଜାଣିବେ କଷ୍ଟ ବାଇଗଣ ପୋଡା ଖାଇକି ଛୁଇଁ ପୋଡା ଖାଇକି ଢିଙ୍କି ଶାଳକୁ ଧରିକି ଯୋଉ କୁନ୍ଥେଇକି ହେ ଭଗବାନ ସେ ଶୂଳ ଖାଲି ଆଉଥବ ଘନ ଘନ ଯେ ପେଲି ପକଉଥବ ଶୂଳ ୟାରେ ଢିଙ୍କି ମୂଳ ଥବ ଧରିଥବ ବାଇଗଣ ପୋଡା ଖାଇକି ଏ ବୋପା କି କଷ୍ଟ ସେ କଷ୍ଟ କାହିଁ ଜାଣିବୁ ତମେ ତ ଏବେ ମେଡିକାଲରେ ଆଉ କଷ୍ଟ ଜାଣୁନା ସେଇ ମିଛ ବାଡ଼ିକା ତୋ ମାଇପ ଜନ୍ମ କରିବ ମେଡିକାଲରେ ତୋ ଗୋଷୀ ମା ଜନ୍ମ କରିଦେବ ଢିଙ୍କିଶାଳରେ तो मज्जी गोरु को हाणी देवी ତାଙ୍କ ଭଳିଆ ଖସେଇ ଦେବି ବଡ଼ିଖିଆ ହଉ ରହ ନାତି ଇଏ ନାତୁଣୀ ମୋ ପିଲାମାନଙ୍କୁ ଆଉ ବାଡେଇବୁନି ବାଡେଇବିନି ଯେ ମୋ ପିଲାମାନେ ତ କେହି ଖାଇନାହାନ୍ତି ମୁଁ କେତେ କଷ୍ଟ କରିକି ଜନ୍ମ କରିଥିଲି 6 ମାସରେ 9ଟା 6 ମାସରେ 9ଟା ବୁଢା ଖାଲି ଗାନ୍ଧି ପକଉଥାଇ କୁଆଡେ ଗଲେ ତମ ପିଲା ସବୁ ହାଁ କୁଆଡେ ଗଲେ ତମ ପିଲା ଆଲୋ ଏ ବୁଢା ଯୋଉ ଗାନ୍ଧଣ ଦେଖିକି ପିଲାମାନେ ସବୁତକ ଟାଟା କାହିଁକି କୁଆଡେ ନଅଙ୍କ ପାଖରେ ଚାଲିଗଲେ ନାତି ସେ କଥା ଛାଡେ ମୋ ଗୁଡ ଇଏ ତୁ ଆମ ପିଲାମାନଙ୍କୁ ମାରିବୁନୁ ମାରିବିନି ମୋ ପିଲାମାନଙ୍କୁ ଖୁଆଇନ ତ ପିଲାମାନେ ବା ଗାଁ ଗାଁ କରି ଖାଇଛନ୍ତି ନାଇଁ ମା ଆମେ କି ଖାଇଲୁ ଏ ମା ସବୁ ଖାଇ ଦେଇଛନ୍ତି ତ ମିଛ କହୁଛ ଆମେ ମିଛ କହୁନି ତମେ ମିଛ କହୁଛ ଆରେ ପୁଅ ମୁଁ ଖାଇଛି ତୁ ବାଡ଼ିକା ତୁ ତ ଧକ ଧକ ବାଲା ନୁହଁ सल सल तोर टिके बेसी नुह रे ଭଲ ମାରିଦେବି ତୁ ତ ଧକ ଧକ କରୁଛୁ ଆରେ ହେଲେ ରହ ଏ ପୁଅ ପିଲା ମୁଁ ଖାଇଛି ପୁଅ ପିଲା
ছোট পিলা খাই দিয়েছে যা তোমার কেমন নিচ্ছে কত তুমি তো আমার এতে যত্ন নেল আমি ବି ଟିକେ যত্ନ নেবো মত শ্বাস রোগ খাইলানি মো গোড় ଟିକେ টিপি দিও মা ও বস আমি ଟିକେ দাঁত দিই